गरियाबंद के फिंगेश्वर गांव ब्लॉक के बकली ले एक तस्वीर निकल के सामने आए हे, जेन अपन आप म पूरा सरकारी व्यवस्था के पोल खोलत हे। तुमन देखे होहा कि जब कभू छत्तीसगढ़ म कोनो सरकार बनथे या कोनो जिला म नवा कलेक्टर जाथे, तो हमन इस जिले में क्या नया प्रोडक्ट पैदा किया जाए, कैसे महिलाओं को सशक्त बनाया जाए, तेकर स्कीम चलाथे ओमन। कोनो ल तार जाली के काम मिलथे, कोनो ल ईंटा बनाए के काम मिलथे। अइसने महिला मन ल सशक्त करे बर कुछ न कुछ राष्ट्रीय आजीविका मिशन के तहत ओमन ल काम देहे जाथे। ओमा का रथे, शुरू में सरकार सहयोग करथे, कलेक्टर जतका इंटरेस्ट लिही, ओ हिसाब से योजना मन चलथे। कोनो जगह शहद पालन के काम चलही, कोनो जगह साबुन बनाए के काम हे, कोनो जगह तेल बनाए के काम हे, कोनो जगह बरी बिजौरी बनवात हे। ये सब चीज मन तो खप जाथे, छोटे मात्रा में रथे। कोनो जगह ईंटा बनाए के मशीन देहे हे, कोनो जगह सिलाई मशीन के भंडार लगे हे। काबर कि जउन ग्रामीण महिला हे, ते मन ला आर्थिक रूप से समृद्ध करे जाए अउ महिला मन के हाथ में चार पैसा आवे, तेला लेके सरकार मन ये व्यवस्था ला करथे। लेकिन एक बार ये कार्यक्रम ला शुरू करे के बाद कतका एमा ध्यान देहे जाथे?